मोतीलक्ष्मी उपासिकाया जीवनी ब्वनीगु झ्वलय् म्हिगः छय्‌या इहिपाः अजिया इच्छा पूर्ण तक क्वचाल। थौं वयां क्वय् छ्याकः बाखं हे मू नकिं चाहिँ नि उपशीर्षकंनिसें न्ह्याके। न्यनादिसँ। थ्व च्वसु डाक्टर चन्दा बज्राचार्यं च्वयातःगु धकाः छिकपिन्सं नं स्यूगु हे जुल। आः न्यनादिसँ म्हिगःया ल्यं दनिगु ब्व निब्व। छ्याकः बाखंया मू नकिं स्वयं जि खः। थ्व जुल चाहिँ नि उपशीर्षक। मोतीलक्ष्मीं च्वयातःगु पति छपु बाखं दु, व बाखंया नां छ्याकः खः। व छ्याकःया मू नकिं स्वयं जि हे खः धकाः थन उपशीर्षक च्वयातःगु जुल। थ्व सम्बन्धय् मोतीलक्ष्मीजुं थ्व खँ मिलय् मजू धकाः वय्कःया स्मृति ग्रन्थय् च्वयातःगु दु। आः थ्व चाहिँ नि च्वसु न्ह्याके। छ्याकः बाखंया मू नकिं स्वयं जि खः थुके च्वयातःगु दु। मोतीलक्ष्मीत बहनी लस्वः वल, चान्हय् बियाछ्वल, सिसितल, हाकनं कन्हय् खुन्हु न्ह्यथु खुन्हु स्वयाः अप्वः छाय्पाः दुलि तुं तयाः बियाछ्वत। पाजुपिन्थाय् ख्वाः स्वकल, अनं थःछेँय् दुचाय्कल, इहिपाःया ज्या क्वचाल। म्ह्याय्पिन्त बियाछ्वये न्ह्यः फुकी बाकाः पाजुपिनि न्ह्यःने ग्वय् साय्काः थाय्‌बु न्ह्यचाकूबलय् थःम्हं म्हस्यूपिन्त बियाछ्वये धुंकाः दच्छि तक गुथि, देगः पुजा, दिसि पुजा थ्याकाः अनं लिपा मथ्याकुसे भ्वय् मवंकूगु खँ लुमनाः 8 दँ दुबलय् मोतीलक्ष्मीया थाय्‌बु खँ खं ख्वये वल। मां अबुं न्हाय्कं सिन्हःमू बियाः ल्हाः ग्वय् बीबलय् छेँय् थः म्ह्याय्मचा तिनि धइगु भावनां हे लःल्हाना बिया थें च्वंगु जुयाः ख्वये वइगु स्वाभाविक खः। उबलय् थः तसकं सतीपिं मां अबुया नापनापं अजि समेतं ख्वयाच्वंगुलिं ख्वःगु खनाः ख्वये वःगु, लिपा तःधिपिं थें दय्काः ख्वये मसःगुलिं मख्वइगु मोतीलक्ष्मीया न्ह्यलुमन्ति दु। काजिमान सिंह तुलाधर। मोतीलक्ष्मीया नेवाः परम्परा कथं इहिपाः जूम्ह भाजु खः, जनबा व बालकुमारी दथुइ लँपुइसः लाःगु चिबाननीया भाजु काजिमान सिंह तुलाधर। वय्कः नेपाल सम्बत 1026 स जन्म जूगु खः। जनबालय् बसजा पसः तयाच्वनादीम्ह वय्कःया स्वम्ह स्वम्ह कलाः ब्याहा यानाः नं निम्ह कलाःया मृत्यु जुइकाः नेपाल सम्बत 1106 स अचाकलिं गाय्काः दन्तन लासाय् च्वनालि मृत्यु जुल। थौं स्वयाः 60 दँ 70 दँ न्ह्यःया खँ, समाजय् भाःतपिन्सं लिथु हल धायेवं खानदानया म्ह्याय्मचात लिथु नाप ह्वंकेगु स्वयाः थःछेँय् तयाः लहीगु, पारपाचुके काये धुनेवं मेथाय् नं बियाछ्वयेगु चलन दु। काजिमान सिंहजुं मोतीलक्ष्मी थःछेँय् चाःहिलाच्वंबलय् असं दगुबालय् पाजुपिन्थाय् लहिनातःम्ह मिसा इहिपाः यानाः मोतीलक्ष्मीत काजिमान सिंहया न्हापांम्ह कलाः धकाः समाजयात धाय्के बिल। मोतीया निर्णय। मोतीलक्ष्मी भाःतपिन्थाय् च्वनेमाःम्ह मखु। अजिया मृत्यु लिपा अप्वः यानाः भाःतपिन्थाय् जूसां भाःतया ख्वाः तकं बांलाक स्वये मनंनिम्ह खः। नवायेगु धइगु हे भाःतया तुति भागि यायेगु खः। इहिपाः यानाः 5 दँ तक भाःतपिन्थाय् च्वंसां भाःत नाप खँ तकं ल्हाये मनंम्ह व क्वथा तकं मबूनिम्ह खः वय्कः। काजिमान सिंहजुं मेम्ह इहिपाः यासेंलि मोतीलक्ष्मीया थःछेँया परिवारपिन्सं लमि छ्वयाः क्वसः लित काय्के छ्वल। मोतीलक्ष्मीया नुगलय् धाःसा लिथु नाप हे ह्वनाः न्ह्यागु हे अवस्था जूसां सामना यानाः भाःतपिन्थाय् वनेगु इच्छा। तर छेँय् च्वंपिन्त थःगु नुगःया इच्छा व्यक्त याये मफुत वय्कलं। छुं जुयाः लिथु नाप ह्वने मफयाः हाकनं थःछेँय् हे लिहां वये माल धायेवं छु याये धइगु भयं नं ग्यात। मोतीलक्ष्मीया आशा सुनानं ह्वंके छ्वयेगु खँ ल्हाइ ला धइगु, तर वय्कःया इच्छाया खँ थुइकीपिं सुं मदयाबिल। उगु खँ सुनानं पिकया मबिल। सुनानं ह्वंके छ्वये जक धाःसा ह्वं वनेत तयारम्ह वय्कः आशां द्यात। लमि नं मदये धुंकूगुलिं लमिया म्ह्याय् वनाः तिनि क्वसः लित कयाः हल। क्वसः यंकूगु ल्हाः छाप तयाः क्वसः लित बियाः हल, तर थःपिनिगु छेँय् धाःसा उकिया छुं प्रमाण मदु। समाजय् मोतीलक्ष्मी क्वसः लित हये धुंकल, पारपाचुके जुल धकाः बय्बय् जुल। थुबलय् मोतीलक्ष्मी 13 दँया बैसय् तिनि पलाः तयाच्वनादिल। क्वसः लित हये धुंसेंलि मोतीलक्ष्मीत मेमेथाय् भम्चा लाके हल। छेँया परिवारं मोतीलक्ष्मीत हानं इहिपाः यायेगु वा मयायेगुगुली निर्णय काल। न्ह्याथे दुःख जूसां न्हापांम्ह भाःत नाप हे ह्वनेगु इच्छा दुम्ह मोतीलक्ष्मीयात निथाय् चाःम्ह धकाः ख्वालि न्ह्यःने धाये मफुसां ख्वालिं ल्यूने खँ ल्हाके मयः। उकिं मोतीलक्ष्मी मेथाय् गनं मवनेगु निर्णय यात। परिवारपिनि नं व हे बिचाः जुयाच्वन। उकिं मोतीलक्ष्मीया निर्णय कथं हे जुल। झन न्यालि वइत म्ह हे मसीत्यन। थः भाजुया नां कायेत मोतीलक्ष्मी थौं नं मछिं। थः इहिपाः यानातःपिं भाजुया पसः, ग्वःम्ह इहिपाःयात, म्ह्याय् काय् ग्वःम्ह दु, म्ह्याय्पिं गन गन बियातल आदि फुक्क नं वय्कलं मस्यू मजू। छन्हु मोतीलक्ष्मी विद्यावतीया छेँय् वनेत वंम्ह पसलय् काजिमान सिंह खन, तर वइत झन न्यालि म्ह मसीत्यंगु लिपा म्हसिल। अनं माःगु लँय् वन। मोतीलक्ष्मी जुलिसे खँल्हाबल्हाया झ्वलय् वय्कलं धयादीगु खः थ्व। मोतीलक्ष्मी धापू कथं पारपाचुके मजूनि, क्वसः लित हल। पारपाचुल धकाः धायेत भ्वं माः, प्रमाण माः, तर मोतीलक्ष्मीके छुं हे मदु। उगु इलय् क्वसः लित हल धइगु शब्दं हे समाजं पारपाचुके धुंकूम्ह धकाः मानय् याना वयाच्वन। समाजं पारपाचुकूसां मोतीलक्ष्मीया नुगलं पारचुके मयाःनि। धर्म व इतिहासया ब्वः कयाः धायेगु खःसा यशोधरा, सीता, भृगुवतीपिनिगु थें ज्याःगु गुण दुम्ह मिसा खः वय्कः। साहित्य प्रेरणा व दाजुया आज्ञाकारीम्ह केहेँ। थुकथं वय्कःया मयय्क नं क्वसः लित कायेगु ज्या जुइ धुंकूसेंलि वयां लिपा वय्कः मोतीलक्ष्मीजुया दाजुम्ह चित्तधर हृदयं नं आखः ब्वंकेगुपाखे विशेष कुतः यानादीगु खः। चित्तधर हृदयया मेपिं नं केहेँपिं दु। अथे नं दकलय् तःधिम्ह केहेँया नातां मोतीलक्ष्मीजुं थःम्हं किजापुजा यानातःगु जुल। केहेँनं किजापुजा याकाच्वंम्ह जूगुलिं थः दाजु जूसां केहेँयात तताया हनाबना बियातःगु खः। तता धाइम्ह नं मां बराबर हे खः। थ्व खँया बारे चित्तधरजुया थःगु हे धारणा दु, वयात थन न्ह्यब्वये। मोती जि केहेँ जूसां जितः किजापुजा यानातःम्ह जूगुलिं थ्व जि केहेँ मखु, तता हे खः। तता धइम्ह मां थें खः। याकेगुं मयाकेगुं सेवा मामं थः मचायात याइ थें सेवा याके बियाच्वना, उकिं थ्व जितः मां थें खः। थः दाजु चित्तधर हृदयं नं साहित्य च्वँ धकाः घ्वात्तु घ्वानादी। लिसें चुयेगु नं स्यनाब्यूगु खः। अले थःम्हं थः दाजुं धाःथें गुबलें कविता, गुबलें निबन्ध, बाखं आदि च्वयाः पित बियादीगु दु। थःगु साहित्यिक प्रतिभा ब्वलंकेगु खँय् सिलसिलाय् वय्कलं थुकिया श्रेय थः दाजुयात बियादीगु दु। गुम्हय्सिया प्रेरणां वय्कः साहित्यिक जुयादी फुगु खः। थुकथं वय्कः 13 दँ दुबलय्निसें थः दाजुं धइथें याना वयादीम्ह दाजुया आज्ञाकारी केहेँ खः। छगू लुमंके बहःगु खँ, वय्कःपिनि मां दिवंगत जुइ न्ह्यः धयाथकूगु खः। थ्व झीगु छेँया कारणय् अर्थात् जिगु तुति तसकं स्याःनिबलय् थ्व छेँय् ज्याजी यायेत जक थन च्वनेमाःगुलिं वया भाःतं मेम्ह कलाः हयाबिल। उकिं थन छेँय् लानाच्वंम्ह छिमि केहेँ मोतीलक्ष्मी छम्ह दु। थ्वयात छं बांलाक बिचाः यानाः ति। थुलि धयाः मांम्ह विक्रम सम्वत 1986 साल वैशाख 4 गते दिवंगत जुल। गुकिं यानाः मोतीलक्ष्मी चित्तधर हृदयया दकलय् सत्तीम्ह केहेँ जुयाबिल। चित्तधर हृदययात नं विक्रम सम्वत 1997 सालय् काण्डय् लानाः ज्वना यंकल। अन जेलय् हे चित्तधर हृदयं सुगत सौरभ महाकाव्य च्वयादिल। जेलय् सुरु याःगु सुगत सौरभया पाण्डुलिपि भ्वं छेँय् बिया हयाः लिपा जेलं पिहां वइबलय् गथे खः अथे हे थपक्क तया तयेमाः, यदि मन्त धाःसा छेँय् दुहां वये मखु धकाः ख्याःगुलिं जेलं बियाहःगु सुगत सौरभया भ्वं सफा यानाः सारे यानाः दाजुम्ह छेँय् वःबलय् दकलय् न्हापां थःम्हं सुरक्षा याना तइगु सुगत सौरभया पाण्डुलिपि क्यन। विक्रम सम्वत 1989 साल श्रावण 11 गते अबु द्रव्यधर ल्हासां क्वहां वःम्ह कालिम्पोङय् काः वनेत दाजु नाप कलकत्ता तक वन। अनं दाजुम्ह कालिम्पोङय् वन। मोतीलक्ष्मीयात कलकत्ताय् ककापिन्थाय् त्वःताः लिपा 1990 सालय् दाजुम्ह नाप नेपाः लिहां वल। चित्तधरया जीवनया अन्त्य तक मोतीलक्ष्मी केहेँ नापं च्वनाच्वन। नेपाल सम्वत 1102 तछलागा 3 खुन्हु चित्तधर हृदय स्वर्गीय जुसेंलि मोतीलक्ष्मी याकःचा जुल। चित्तधर हृदयया इच्छा पूर्ण यायेत न्ह्याबलें मोतीलक्ष्मी तत्पर। दाजुया विरोधय् गुबलें वनीगु यानामदी। सुगत सौरभ महाकाव्य गथे खः अथे हे पिकायेगु दाजुया इच्छा कथं हे जूगु खः। अथे रञ्जित मल्लया ययातिया उपाख्यान व मानव न्यायशास्त्र चित्तधर हृदयया इच्छा कथं प्रकाशित यानादीगु सफू खः। न्यनादिल मोतीलक्ष्मी उपासिकाया जीवनीया चाहिँ निब्व, निब्व थन हे क्वचाल। कन्हय् स्वब्व न्यनादिसँ। न्यनादीगुलिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें चाहिँ नि सुभाय् देछायाच्वना। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।